एगे लड़की अगर जीत रहल कहाँ देखबै लगे। पहले हमार देखो। एहने सुन। बाबा हो, पहले बड़की के देख दो। अच्छा, ठीक छै, पहले बड़की के देखै। देखो त ओकरा हाथ में जोड़ी बंधन छै कि खाली घोर देखिए घुर जीते। जोड़ी बंधन तो बहुत अच्छा छै। की छै? लेकिन शादी विवाह के जोड़ी कहै छियै ने। हाँ हाँ। एकर जोड़ी तो भाग भविष्य भी बहुत अच्छा छै। हाँ। लेकिन एकर देख लो, हम कहै छियै। की? सुख सुनुक चढ़ तारा। हाँ। सुख सुनुक चढ़ तारा, मंगल के भिनसारा, अगहन पंचमी के दिन। मतलब आब तो अगहन पंचमी चल गेल, आब अबरियो नहीं आयत। आ छोटकी के देख लियो। दैया, एकर भाग भविष्य में बहुत ठीक यऽ। एकर भाग भविष्य एहन तेज यऽ, एकर शादी विवाह हैत बहुत धूमधाम से। एकर शादी विवाह एहन हैत कि राते जाए तो भोरे भक। बाबा, निर्गुण आर गाबै छियै? हाँ, जरूर गाबै छियै दैया। निर्गुण गाब के सुनाबियो। देख दैया, एने सुन। अलख निरंजन गुरु गोरखनाथ की जय। ए दैया, की कहै छै निर्गुण? हाँ। उतना तो निर्गुण नहीं आबै छै। अगर जब तू कहै छ तो कुछ जरूर सुना सकै। ठीक छै, सुनाबियो। माटी के ई बनल शरीरिया माटी में मिल जाई, ओ भाई हो। आहा। केहू कुछ लेके नहीं जाई। हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई, भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। माटी के बनल शरीरिया माटी के बनल शरीरिया माटी में मिल जाई, हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाए, भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई, हो भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। आहा। हो चारू कहरिया बासु के डोलिया पर लल की चदरिया, चदरिया पर लल की चदरिया। चारों कहरिया बांस के डोलिया ऊपर लल की चदरिया, चदरिया ऊपर लाला की चदरिया। धर्मराजू के धर्म का पा, धर्म राज के धर्म का पा, नेकी पति तौलाई। ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। पापर पुण्य के दुई गो डगरिया, जे बनी जे कर मुसाफिर, मुसाफिर जे बनी जे कर मुसाफिर। पापर पुण्य के दुई गो डगरिया, जे बनी जे कर मुसाफिर, मुसाफिर जे बनी जे कर मुसाफिर। सोना जैसन देह का गिया, सोना जैसन देह का गिया, बेला राख बनाई। ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। ओ भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। भाई हो, केहू कुछ लेके नहीं जाई। हो भाई हो, केहू कुछ। अलाप निरंतर गुरु गोरखनाथ की जय हो। बाबा। दैया। हाँ बाबा। आहा, अलग अलग नंदन गुरु गोरखनाथ की जय। दैया। महात्मा बाबा। हे ना सुन दैया। हमरा हाथ से भीख लेबै ने? अलख नंदन गुरु गोरखनाथ की जय हो। हे दैया, हे ना सुना। एगे। हे दैया। सटै छै जोगी में। चल आइ, तोरा कहै छियौ, दादी के तोहर राधा से सारि देतौ। उठने गे। बाबा। हाँ। भिक्षा नहीं लेबै बाबा? ना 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 दैया, तोरा के हाथ से भिक्षा नहीं लिखे छे दैया। से किया महात्मा बाबा? दैया, तोरा के शादी शुदा नहीं छ दैया? तोरा तो देखिए फेर से एकरा बाल बच्चा छै। यो हमरे छियौ। दैया, तोरा घर में कोई गार्जियन नहीं छे की? बाबा। हाँ। हम एक बड़की बात छी, कहलको तऽ हमर माय छी। तो ठीके छे दैया, जा तू घर के गार्जियन द्वारा भिक्षा भेज दे दैया। हमरा हाथ से नहीं लेबै? ना ना ना, तोरा के हाथ से नहीं। ठीक छै बाबा, भेज दै छी। आ नौरी के चल भेलै अपन दुआरे गया। बड़की माँ हले अगे क्या भिक्षा घुरे नहीं ली नहीं लड़को की काल कगे की कहबो हाँ भिक्षा लेतिए कहियो बेचारा की भेले गे पकड़ लेलको जोगी के ना के हाँ गे चल ले ऐना करे रहा पूरा एते से ओते ना चलको आगे तोरा जते भेजे छु काम का के किया ना आबै छी हमे कहलिए ने चल बड़की माय के कहबो तोहरा रात से साइड देतो त की कहै छौ की कहलको कल के बड़कीए माय के ससारि देबै आगे तोरा जे काम से भेजे छु से काम का के किया ना आबै छी दरियो नहीं ले आगे तोरा जे काम जते भेजे छु काम का के किया ना आबै छी बड़की माँ दरियो नहीं ललको नहीं लेलको आगे ए तू क्या नहीं काम का कैली आगे तोरा कते भेजलियो रहे गे बड़की माय की रे बाप रे। आइए त निक के लइए जेहन चीज पकड़ ली तोड़ के मरोड़ दही आगे क्या ना तू जोगी जी के भिक्षा देलही अगे अगे हे क्या ना जोगी के भिक्षा देलही गे अगे तोरा कते भेजलियो रहे अगे अगे तोरा कते भेजलियो रहे अगे रे उठै छी केने केने उठै छी के तोरा कते भेजलियो रहे गे अगे अगे तोरे कहै छौ कते भेजलियो रहे अगे अगे हे उठै छी मार न गे एगे मारे छी कहाँ के अगे हे अगे वही मारियो लायक एगे हमर बाबा के बहुत आदमी मार ही लगे अरे कोरिया तोरा कह दे छी तू हमरा से बात नहीं करी है बुझली कि ना अबला मारैयो ले कहै छी त गाड़िए दै छी अगे अगे ए अगे चल जो अही देना चल जाइए पकिल पार पकिल पार देना पंचायत भवन देना चल जाइए अगे नहीं रुक ना अगे। पुबरिया टोल पुबरिया टोल देना सीधा चल जाइए बाढ़ आ रहे आगे बड़की माँ तोरा हाको दै छियौ ना हाक दै छियौ लेना चुपका मारा रुक हे हे गे अरे क्या तू बाप बाप करे छी हाँ, रुक ना लाइन चुप के कथी ले मरबी चार चक्का ये तो वही तोर में चल जाइए मरिए गे जेबो आजू बिना गे बड़की माँ आगे बड़की माँ लगा छुप के मरबा तोरा फसई हे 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 गे हे गे हे गे हे गे ए रे तू क्या बाप बाप छी तोर कुछ हो जाय छौ ए बता की नहीं बे ए बे अगे अगे हे गे तोरे कहै छियौ की की करे छी एकरा पूछी त मन में की चले छै आगे आ मार भी नहीं ने ए गे ए गे सब के लिए बुढ़िया करे छै त पूछी ने मन में की चले छै गे हमर बाबा के दादी अगे नहीं आ मारबो करबी नहीं मारबो तैया नहीं मारबी आय रे भाई तैया ना के तू मारबी तोरा कहै छियौ तऽ आबै ले आ नहीं मारबी तो हमरा माँ कह के सुना आब रे पीछे में बाबा छै कहीं मिलावे ले अगे तोरा हाको दै छियौ हले हे की तू नहीं अभी जल्दी से जो नहीं तो जोगी भाग जेतो। ठीक छै, हम भिक्षा देखाबै छियै। जोगी केहन रही तो नहीं पूछली। केहन रह गे? आगे बरकी माँ जोगी के सूरतिया दिल जीता ले लको। अरे की कहल गे? जीतिए ललकोगे बरकी माँ। अग बरखी के माँ गे और टूटता है। जोगी के सूरतिया दिल जीत ललको, जीतिए ललकोगे बरखी के माँ। गे ठीक छै, तू हमरा भिक्षा देखाबै दे। बरकी माँ। हाँ। एक पेट फूल सन के रहो, हमू जेबो। चल ने जेबे ना, एक बेर तऽ गेलही तऽ काम क्या कैलही ने, आ फेर जाय लए कहै छी। ठीक छै, जल्दी जो। हे श्रोता समाज, सौलखी के भेजलिए भिक्षा दै ले, लेकिन जोगी जी के भिक्षा नहीं देलकै। से नहीं तऽ हम जाके देखै छियै कि जोगी जी भिक्षा लेलकै किया नहीं। बुढ़िया के चललै ने आज दिन चललै नहीं मार रलिया अपना दुआर। बुढ़िया में चला लगने आजू दिन चला लगने मरनिया हम दुआर में। बुढ़िया चललै आज दिन चललै नहीं मार रलिया अपना दुआर। बुढ़िया में डुबा लगने आजू दिन डुबा लगने मरनिया हम दुआर में। बुढ़िया झुमलै आज दिन झुमलै रलिया अपना दुआर। बुढ़िया में डुबा लगने आजू दिन डुबा लगने मरनिया हम दुआर में। दूर के महीना आज दिन झुमलै मैं गेला मेरा अपना दुआर अपना। बुढ़िया है नजर है आजू दिन चला लगने अपन दुआर में। आज दिन झुमलै रलिया दुआर पर। जोगी जी। हाँ माता जी। एना आबे बेटा, बाबू। हाँ। भिक्षा भेज दिलियो बेटा, लेलहो किया ने? माता जी। हाँ बेटा। ई नौरी हाथ से माता जी उचित नहीं छे भिक्षा देने। ए हो जोगी जी। हाँ। आइ 12 बरस के बीच में बेटा, जे कोई भीख भिखारि आबैया, जे जोगी महात्मा न दरवाजा पाबैया जोगी जी, हाँ। सबके भिक्षा हमर सोलखी नौरी दै छै बेटा, लेकिन तू कोन जोगी छो जे भिक्षा नहीं लेलहो बाबू? माता जी। हाँ जोगी जी। हम असली जोगी छी गोरखपुर के माता जी। तू असली जोगी छो? हाँ माता जी। हे हो जोगी जी, आइ 12 बरस के बीच में बाबू, हम दरवाजा पर नहीं आबै छियै बेटा। एहि संसार में कहै छियै, हे परम पिता, हे परमेश्वर, जे दुख हमरा देलहो मालिक, संसार में केकरो बेटा के नहीं दीहो। से कौन सा दुख विपद पड़ल तोरा बेटा के माता जी? जोगी जी, ई बात पूछ के तू की करबो जोगी जी? माता जी भिक्षा ले दोसर दरवाजा जाओ हो बेटा। अगर कनिटा समझा देबो माता जी, हमरो कनिटा आत्मा में समझ जेते कि माता के दुख विपद इतना पड़ले। जोगी जी, हाँ। ई बात समझ के तू की करबो बाबू? भगवान हमरा दुख देले छै बेटा, संसार में के हमरा दुख के छाड़ते बाबू? आह, तू एहि बात के समझ के की करबो बेटा? तू भिक्षा ले दोसर दरवाजा जाहो। ठीक छै माता जी, दहो भिक्षा माता जी। ए हो जोगी जी, हाँ। अगर तू पूछै छो बेटा तो तोरा कह के सुना दै छियौ। हाँ, बोला माता जी। ए हो हमरो जे बेटा न जोगिया, केनुली हो बा निजा हो गेलैया। यहाँ के बेटा गेलै दुलारा हो केनुली के माना मनवासा। बेटा हो गेलै। के दुलियो बन बासा हो जालै। चल गेलै। वापस आना नगा जाने हो। अलख नंदन गुरु गोरखनाथ। हमारो बहतियाई न जोगी जी। हाँ माता जी। तो सती होना बतिया दुलारा बा। बतिया दुलारा हो तो सती होना लगा हे जोगिया में जो सती है माता राम, या चुदिनाला कइबे हे करै छै। ऐ हम छी, ऐ है माला बैरा जोगी जी। हाँ माता जी। एक बात कहै छी बेटा, तू लागै छो हमरे बेटा रहे। ना ना माता जी। जोगी जी, छल नहीं करी हो बेटा। हमें छल न करे छियै माता जी, हम तोहर बेटा बेटा। तोरे सन के हमरो बेटा रहे जोगी जी। भए सकै छै माता जी, माय के पुत्र और गाय के पुत्र दुनिया में अनेक छै माता जी। हे हो जोगी जी, हाँ। हमर बेटा ये धर्मराज बाबा के पनियार रहिए बाबू। आहा। बेटा हमर धर्म के चूक में चूक गेले बाबू। हाँ। हे हो कांचन काया कतोर के, हे हो कांचन काया कतोर के, बेईमाना मामा नहीं लगै हो कोढ़िया, तारा हे हौला। ओ हे हे जोगी जी। हाँ माता जी। इस संसार में भगवान के कहै छै, हे परम पिता, हे परमेश्वर, जे दुख हमरा दिल हो मालिक, संसार में केकरो बेटा के नहीं दी हो। माता जी। हाँ जोगी जी। सही में तोरा बेटा के माता जी बहुत कष्ट भेल। जोगी जी। हे हे माता राम। हाँ बेटा। तोरा दुआ आशिक से माता तोहर बेटा कतो भी हेता निके सुखे से हेता माता। जोगी जी हो, बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा। माता जी। हाँ जोगी जी। इत विधना के लिखल छे माता जी। जोगी जी, केहन तोहर माय बाप रह, केहन तोहर घर के क्रिया अवला रह, आ कौन दबता कैसे बे रहो जे माथा के खराब कर दिलको जे बिमला बैरागी बन गेल हो बेटा। माता जी। हाँ जोगी जी। निके रहे माय बाप और निके रहे देवी देवता, अपने कर्म से बिमला बैरागी बन गेलिए माता राम। जोगी जी। हाँ। तू हमार बेटा नहीं न छो। ना ना माता जी। ठीक छे बाबू, तू भिक्षा एक बात कहे छे, निर्गुण जाने छे बाबू? निर्गुण? हाँ बेटा। माता राम। हाँ जोगी जी। कम उम्र में जोगी बन लिए माता राम, उतना तो नहीं आवे छे, अगर जाए यहाँ कहे छे तो कुछ जरूर सुनबे के प्रयास करबे माता जी। बेटा एक निर्गुण सुना दियो, अब भिक्षा लियो, दोसर दरवाजा जियो बाबू। ठीक छे माता जी। जल्दी। अलख नंदन गुरु गोरखनाथ की जय हो। कपिल जे धरती माता, कपिल आसमान, कपिल जे गंगा मैया, कपिल